ले ना, जल्दी निकालबे त निकाल ना। कइसे करथस? कतका देर ले सुते रहूं अइसने? भैया, देख ना, मामी ह कइसे ममा के मुड़ी ल दबात हे। अरे, मुड़ी ल नी दबात हे, जुहा देखत हे कस लागथे। अई, मुड़ी ल बने राख ना जी, काबर डोलात हस? ले ना, जल्दी निकालबे त निकाल ना। कइसे करथस? कतका देर ले सुते रहूं अइसने? भैया, देख ना, मामी ह कइसे ममा के मुड़ी ल दबात हे। अरे, मुड़ी ल नी दबात हे, जुहा देखत हे कस लागथे। जा ना तेहर कबे। ये दे देखे, मिहिच कहूं। ए दारी ते कह ना। ते कह ना भैया, हे, मोला डर लागथे। ए दारी ते कह यार, मैं नी कहूं। काला टूरा मन खुसुर फुसुर करथे कस लागथे, हई, चिल्ला तो। अई, उहां खड़े होके काला खुसुर फुसुर करत हो दूनों झन? मामी, भैया हे ना? नहीं हो, मैं नहीं हूं। भैया हरे मामी, भैया हा। अई, काला भैया हा, मैं हा नहीं हों, ये हा नहीं हों कथस, हई, बने कहा, काय कहा तो तेन ला? मामी। काय हे वहाँ, इहीं हाँ, मामी, मामी करत हस, हई, बने गोठियास नहीं भांचा? मामा, भैया हा सेवा करे जाबो कहत हे, जंवारा गाय बा। कोने कहत हे, हई, कोन कहत हे जंवारा गाय जाबो कहिके? अउ पढ़ाई लिखाई कोन करही? एक तो आठवीं बोर्ड चलत हे ए साल, पढ़ाई लिखाई के ठिकाना नहीं हे, अउ जंवारा गाय जाही, हई? मामा, मैं नहीं हूं, भैया हा किहिस हे, केहे बा। मैं नहीं हूं बाबू। अरे चुप, कोनो कहे रहा हे, हई, नहीं जाना हे जंवारा वारा गाय बा, जाओ पढ़ू चलो। पेपर वेपर के बनई के ठिकाना नहीं हे, कहीं लिखना विखना हे नहीं हे, अउ जंवारा गाय जाही। सब्बो ला बनाथों बाबू। हैं? पढ़ाई लिखाई के ठिकाना नहीं हे, अउ सब्बो ल बनाथे। ले रिजल्ट आन दे देखूं। अई, मोर करा तो कहत रहिस हे सब्बो ल बनाथों अइसे कहिके। माँ कसम बाबू, सब्बो प्रश्न ल बनाथों। अउ तें भांचा, हैं? तें के ठन बनाथस? महूं बनाथों, काली तो दू ठन भर ला। हैं? त दू ठन ला काबर छोड़े होबे? काबर छोड़े होबे दू ठन ला? दू ठन ला छोड़े नहीं हों, दू ठन भर ला बनाए हों। ले, देख ले, हैं? एक झन के सबो पेपर बनात हों कहत हे, अउ एक ठन दू ठन ला भर ला बनाए हों कहत हे। नहीं जाना हे जंवारा गाय ला। चलो, पढ़ू जाओ। सब्बो ल बनाए हों, सहीच बाबू, जावन दे ना। तोर पढ़ाई लिखाई के ठिकाना नहीं हे, हैं? अउ सब्बो ल बनाए हों कथस? बनाए हों गा, माँ कसम। अई, सब्बो ल बनाए हों कहत हे त बनाए होही जी, जान दे ना। जान दे ना कथस, इहां प्रश्न के ठिकाना नहीं हे, पढ़ाई के ठिकाना नहीं हे, कइसे बनाए हस, ले बता। मैडम ह मना करे हे। काय ल मना करे हे रे? बताए मना करे हे। अबे, त मैं तोर दुश्मन हों, हैं? मैं तोर बाबू हरे, मोला बता ना। फेर कोनो ल नहीं बताबे त बताहूं। हाँ रे, कोनो ल नहीं बताहूं, बता। बाबू, हमन ला ना सब्बो ला ब्लैक बोर्ड में लिखवा के बताथे। अतरे कहीं के, तेकरे सेती घर में एको ठन प्रश्न उत्तर याद नहीं करे। मामा, हमन ला तो एको ठन नहीं बताए। अई, कइसे मैडम हरे, तुमन ला काबर नहीं बताए? एला कइसे बताथे? दाई, हमर मन के बोर्ड परीक्षा हे ना। अई, तोर बोर्ड परीक्षा हे, त ओकरो परीक्षा हे का? हमर ह लोकल परीक्षा हे मामी। बोर्ड परीक्षा कहत हे, बोर्ड परीक्षा का होथे, बोर्ड परीक्षा? बोर्ड परीक्षा बाबू, बोर्ड में परीक्षा होथे ते वाला। ले जी, जान दे, रहन दे। नहीं जाना हे, चलो पढ़ो लिखो जाओ। जावन दे ना मामा, है, वइसे भी तो हमन ला पास होए से कोई नहीं रोक सके। का कहे? पास होए से कोई नहीं रोक सके? कइसे? ये तो कानून हे बाबू, है, अइसने शिक्षा कानून बनाए हे, हमन ला पास होए से तो कोई नहीं रोक सके गा, तहूं घलो नहीं रोक सकस। तुमन ला तो ना एक एक दू दू तीन तीन साल उहिच उहिच कक्षा में पढ़ाहूं। जाओ भाई के जाओ। मामी, ते आबे नहीं? हाँ, चल ना दाई, तहूं सेवा सुने बा। अरे नहीं जाए, देवता वेवता धरथे। हाँ, जुहा देखवात हस मामा, अउ देवता धरथे कहत हस। अई, ले भांचा आहूं, जाओ, तुमन शुरू करे रहू, जाओ। हाँ मामी, हमन जात हन। ले आबे दाई। ये शिक्षा विभाग हे ना, पढ़ाई लिखाई ला पूरा तमाशा बना के रख डरिस। या, किसे करत हो बाबू? लो ना शुरू करो, सबो झन आइन ने। अउ सेवा सुनइया मन ला आन दे ना बड़का दाई। ए बुआ, अउ कोन सुने बर आही? सबो झिन मउहा बिने बर गिन हे। तुमन शुरू करो। ले भैया शुरू कर। दुर्गा मैया की जय। आदिशक्ति जगदम्बा भवानी की जय। तोर मंदिर मा लाल ध्वजा हे, अउ लहर लहर लहरावत हे। जय हो मैया। अउ दन दना दन मांदर बाजे, सबो देवता झूपत आवत हे। जय हो दाई। भैया, भैया, मोला पहिली गावन दे ना। ले चल ठीक हे, एक ठन ते शुरू कर, ओकर बाद मैं गाहूं। बोलो प्रेम से दुर्गा मैया की जय। ए बुआ, ई कति आमा अमली के छाया ला गात हस बाबू, नुआ गाना गोटे गा। बने नवा वाला एक ठन सुना न जी, काय जुन्ना जुन्ना ला सुनाथस? ले एक ठन नया वाला सुना दे ले। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे ओ दाई अंगना मा मोर, चले आबे ओ मैया अंगना मा मोर। ईच गाना ला कहत रहें बाबू, अभी बोतर ला पाए हस। रिमिक्स गाना गोटे गा त रिमिक्स, सबो गाना ला जोड़ जोड़ के। 16 सिंगार करके लाल चुनरिया ओढ़े वो, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर। नानकुन मोर कुरिया के अंगना में रख दे पावे वो, आबे वो आबे मयारू दाई आबे मोर गाँव, आबे वो आबे मयारू दाई मोर गाँव। का तोला मानव दाई, का तोला मानव, का तोला मानव, कुछु समझ नइ आय। दाई का तोला मानव, कुछु समझ नइ आय। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ तेहर पाबे वो, मोंगरा के मया कहाँ पाबे वो ना, मोंगरा के मया कहाँ पाबे वो ना। जय हो दाई। हर, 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 हर। संगवारी हो, सबसे पहली आप जम्मो झिन ला नवरात्र पर्व के ढेर सारी शुभकामनाएं। अउ मोरो डहर ले आप सब्बो झन ला चैत्र नवरात्र पर्व के बहुत बहुत बधाई, ढेर सारी शुभकामनाएं। संगवारी हो, बहुत खुशी के बात हे अउ बहुत सुग्घर बात हे। माता हमर छत्तीसगढ़ के गांव-गांव म बिराजे हे, गांव-गांव म सेवा गीत चलत हे, गांव-गांव म जस गीत चलत हे। लेकिन आप मन देखेव, हमन छोटे से वीडियो के माध्यम से आप मन ला बताए के प्रयास करेन कि पारंपरिक सेवा गीत ला लोगन मन पसंद नइ करे अउ एकदम रिमिक्स वाला, अंते तंते उलुल जुलुल वाला सेवा गीत ला गाबे, त उही ला बने कथे। त संगवारी हो, हमू मन आवव पारंपरिक सेवा गीत ला गावन। पारंपरिक सेवा गीत में जो रस हे, आजकल के डिस्को में वो रस नइ हे संगवारी हो। वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। वीडियो बहुत दिन बाद आथे संगवारी हो, एकर कुछ कारण हे। कमेंट करिया मन के नाम घलो एदे नइ पढ़त हन। अगले वीडियो से हमन कमेंट करिया मन के नाम घलो रेगुलर पढ़बो। तो हमर चैनल में बने रहो, सब्सक्राइब नइ करे हो तो चैनल ला सब्सक्राइब करो। मया दुलार बनाए रहो। अउ आखिरी में एक बार अउ सबो झन ला चैत्र नवरात्र पर्व के ढेर सारी शुभकामनाएं। मिलथन अगले वीडियो में। जय माता दी।